करी के सिमरन माँ धरती के ऊपरा लिया राम का नाम। करी के सिमरन दिया बाबा के आर जब काली के लेके नाम। सातों बहिनियां सरधा सिमरी थोड़ी भर खाती न खा सहाय। सूर सती कंठे में बैठी भूली अठर दई बतलाए। करी के सुमिरन बरम बाबा के लेके आई मढ़िया मसान। आसन लगाई बीच सभा में बाबा सुनी अरज हमार। करी के सुमिरन भैंसासुर के जब काली के लेके नाम। करी के सुमिरन सुघरुआ के आरे आके सूर दिहा सुघराए। ज्ञानी के ज्ञान भावे फूल भावे केतकी और गदहा के छान भावे कीच काठ में घुटी। ज्ञानी मारे ज्ञान से व्याधा मारे तीर। सतगुरु मारे सरस की साले सकल शरीर। सकल शरीर के साल ले खुल गयो ब्रह्मंड और ब्रह्मंड के खुलले से सात खंड नौ दीप। सात खंड नौ दीप पर फेंके सतगुरु डोर। ता पर हंसा चढ़ न सके तका गुरु के दोष। अच्छा सरकार हम आल्हा गायक आजाद खलीफा। हमार पता है ग्राम बांसपार बोहरवा थाना उभाव जिला बलिया बेलछड़ा रोड। आप लोग के सामने ये रिकॉर्डिंग हम भेजत हई। लड़ाई हुए बा आदल बात की लड़ाई। ये लड़ाई के सुनल जा। कहे कि आज हकीकत कहा भवानी। आज हकीकत कहा भवानी। बार बार के विनती बाटे कोई उपदेश बतावे जाए। कहा भवानी जय जगदम्बा आगे कहा जाल पा माए। राम लिखनिया के हम ना जाने अब का लिखे श्री भगवान। करम लिखनिया है आगे कब पंचो सुनिहा प्रेम लगा है। और ये महाराज है धनिया अवतार। आ सुना हो बयानवा बाबू आदला बाग के। प्रेमिया सुनी हाजा प्रेमा लगाया। कापल राजा रहने अदल बाग में। आज जिनकर मियाँ जाफर हुए नाम। बाजल चलती रहली मियाँ जाफर के। खाली मुसलमान के राज एक न हिंदू रहले अदल बाग में। महाराज ये राज सरकार अब लागे कचहरी बाबू मियाँ जाफर के। और बंगला गढ़ुए लगल दरबार। एक एक बिरा बनलवा पर बैठल मन। अरे एक से एक ये लड़ाई का बाबू जाना। कश्मीर नाचे बाबू कश्मीर के। रंडिया ठाड़े ये बतावे भैया भाव। नाच पतुरिया देखबो लखनऊ आए बाबू। मोजरा होतिए बंगालावा पर बाया। और उठले कवाली रहल
और सिपाही पर जा रहे लोग जावा है ना जितना हिंदू है बंगलवा पर आवत मन सबको कचहरी लागे ले बरियार आ हो खेला छुट्टी बाबू आज देखबा बंगला से सब केहू अपने अपना घर चल जाए और राजा सोचे लगन मियाँ जाफर बाबू अरे अपनी मनवा में कैलो हो विचार जितना हिंदू हमारा बगला पर आवत मन बिना पानी पियले ये घरे हो चली जाया आ भारी अपमान होता अदल बाग के अरे महाराज ये धनिया और पढ़ल चिंता बाबू मियाँ जाफर के धर्म काम में कुकर्म हो जाए आए गो हिंदू है बसौती हम तो अदल बाग में हिंदू के पानी देते न पियाया धावन के बोलौले बारनी रे बंगला पर धावन के बोलौले बाना बंगला पर आ धावन से कहे समझाए सुना धावन कहना माना यह दिन माना बात हमार जब जो कचहरी लागे हमरे अदल बाग में सब कोई जुटे हिंदू मुसलमान बिना पानी पियले हिंदू अपनी घरे चल जाए आ भारी अपमान होता हमारी अदल बाग के अनिकना बंगला लगे हमार एगो हिंदू के तलाश कर दो अदल बाग में जब बसाए आज जितना हिंदू वही है हमारे बंगला पर सबके पानी दे पिया है और चली जाए धावन चली शहर बनारस में एगो हिंदू हमके आरे ले आई बाजान इतना ये बतिया के जाफर कहले बाबू ये बाबू सुनबा तनी आ बतिया हमारा भले हो डगरिया धामन शहर बनारस के अब उठा जान ये बनारस राजा तीन दीना नावा के मारग कैले बन अब ढूंढी गईलन अरे बनारस राजा कर ले तलस राजा के और शहर बनारस में कब ले एगो पंडित बबुआ और गले न भेटाया जिन कारण मवा रहल आके सो बाबा रहल ये गरीबी आके सो के भैया राम छल बगतिया देखबा पंडित के सो के आ बाप बेटिया दूगो और प्राणी रहले जान कटक बा गरीबिया आके सो बाबा के ये पंचो सुनबा अपने लगा कटक गरीबी रहे केशव बाबा के सरकार साझी के भोज न ठेके तो सवेरे ना सवेरे ठेके तो साझी के ना बाकी ये कही बेटी रहली केशव बाबा के ये कर आशा हवे ना चहल जवानी रहे बबनी के शोभा रहे जवानी छाय 12 वर्ष के बबनी रहली जब 16 के रहली नारी आ चढ़ी जवानी है लड़की के शोभा रहे जवानी छाय आ तब ले धामन जाके कैलो जवाब सुनो बाबा कहना मानो अब तो सुनो बीपर महाराज आकार तपस्या कर बारह शहर बनारस अब तू चलो अदल बाग के राज चलो चलो अदल बाग में आ तोहके बसगी दे बना ऑर्डर भजबा हमरे राजा के जेकर जाफर हो गए ना पानी पिया बंगला पर आ जितना हिंदू वही है जवान सबके पानी पिया बंगला पर यह डिप्टी रही तुहार और बढ़िया तनख्वाह मिली अदल बाग में आ तोहरो हो जाई गुजरिए गुजरान आ बेटी से आनी तोहरा किलवा में लौकल बाड़ी
ठेकाने के तू का बेटी का करी बिया जाके एक सो अपने बिटिया से कहत बान बेटी सुने अब पतिया हमार आ भलबा बलहट बेटी अदलाबाद में अरे राजा जाफर के दरबार आ चल न गुजरवा होई अदलिए बाग में हमरा के बढ़िया दिहनिए तनखा और पनिया पिया जाके अदलाबाद में सब हिंदू के पानी देहो पिया जब जब कटहरी लागे अदलाबाद में और तबे तबे डिप्टिया लागिए हमार आशा बिटिया कल की ना बाप जान हम ना जाई पिताजी और खालिया राज होवे मुसलमान के ना ये को हिंदू के बस गीत बाया आ बची ना धर्म बाबा और ये दलबाग में पिताजी मान जाई कहना हमारा आ हम ना जाई वही दलबाग में ना वही मत पड़े हमारा बाबा कैसो कहने की बेटी जोने राजा के चलती बा अदल बाग में वह राजा के हाथ में हमने के चलत नहीं जा सेवा सत्कार रक्षा पाल सब उहे करी हैं कौनो बात के चिंता नहीं है घर में से खाली राजबा मुसलमान के हमारा डिप्टी बा खाली हिंदू जे बंगला पर जाई सबके पानी पियावे के बाद बढ़िया तनख्वाह मिली अदल बाग में बेटी मानो बात हमार आ कोई समझा के केसो बाबा जब बेटी के लेने चला है आरे धैले हो डगरिया देखबो आय दल बाग के बाबू रात और दिन आके कैला प्याम रतिया रंगा में बाबा दिन भर धावत बाण जो बकत ही ना रखल मकाम और रातों एक दिन आके पैरा कैले बाण ये महाराज राज सरकार और 3 दिन नवा के मार कैले बाबू अब अदल बाग में पड़ गई दबाया और मिलले खबरिया जहिन मियां जाफर के लेके फुलवरिया पर जूटे जवान और जहवा मजार रहल और शहीद बाबा के वही जा सागर रहल ये जवान और रहल ये बगीचा वही मियां जाफर के फुलवर बड़ी आसान में बाई आरी आरी एरा केरा बीचे लागन नेबुना आ फरल के शैली नो रंगन के देवता डार ढिमला है शिव सागर रहे बाबू ओजन पर तो के साफ दही बचलाए आ वही जा कोठरी बनल केसो बाबा के आ वही में केसो के ध्यान बसाई आ खर्चा पानी सगरी धैलन पंचो सोना प्रेम लगाए और धीरे धीरे सेवा देखबो बाबा के होखे लागल आ बाबा रोज रोज आ डिप्टिया में जाई मियां जाफर अपना बेटी से कहना जेका नाम है बीबी फातिमा कहना कि बेटी आज एगो हिंदू हमारे राज में आयल बा हमार बहुत खुशी बाटे हिंदू के पानी पियावत ने बाकी संग में उनके एगो बेटी बा आशा नाम के बेटी से आनी है केसो के बिटिया सुन लो बात हमार आ चल जा बेटी लाखबाग में और फुलवर में पड़ा दबा और दिनवा बिताई हो बेटी फुलवारी में आशा के संगवा रही हो ये सुन रही हो ये माँ आशा के संगवा में रही हो राम कहना कि बेटी चल जाए आशा के संग में रही दिन भर आ जब केशव बाबा हमारी डिब्बी से जई हो तब तू चल जा घर और बेटी फातिमा के ये भेजे फुलवर के खास किनार आ सखी के नाता दोनों जाना धोई लोग और बहन बहन कह के फुलवरिया में बीते भैया फातिमा के संगे आशा रहे लगली राम
आ केशव बाबा डबजी पिटिया से जाए बाबू फटमा चोलिया में अपना घर आके राम रात भर डिप्टी केशव बाबा के रहे बेटी पर आ दिन में डिप्टी बीबी फातिमा के रहे आशा बिटिया पर। तो सरकार यही जब दिन बीते सुना माजरा चनिया गे के ऐ महाराज राज सरकार एगो बेटा रहने मियाँ जाफर के जिनकी शाह मनोवर नाम बाजा चलती मुसलमान के पंचो सुनी प्रेम लगाए और छोड़े सिपाही अपना असंगवा में लेके बाबू थोड़ा फौजिया लेके और चले हो जान आज जाके शिकरवा खेले हो जंगल में। और भाई जंगलवा में खेले ले शिकार खेत के हरनिया आज जंगलवा में मारे बाबू बनम बाघ हमारे पिठिया आसो गोली हो जंगलवा में छोड़े जंगल भैल बायवंता काल हलचल माचल बा जंगल में महाराज राज सरकार आ खेलते खेलते हो 4 बज गई मनी अपनी घरवा के लौटे जान चलल घोड़ा बाबू साहेब मनोवर के पीछे फौजिया चले ले लकार आ चलल चलावल गइल फुलवारी पर फातिमा साहब बैठल बा पड़लिए नजरिया बाबू साहेब मनोवर के जो दिन आशा पर पड़ गई नया आजा के पटिया पूछे ले आशा से आज देखल कि हमार बहन बीबी फातिमा भी संग में गया। सूरज देखे जब आशा के शाह मनोवर के ममिता गईल घबराए और बबुनी के सूरतिया के जवाब में साल भैया वही जा शाह मनोवर कैले जवाब आ सुन बहिना फातिमा बतिया के मान जैबू एकरा संगवा निकाह आ दबा बनवाई आ जाके बतिया को हमरी अब्बा से एकरा संग में निकाह बनाई हमारे शाहन मनोवर नाम अतना बतिया फातिमा सुने पंचो सुनी प्रेम लगा धड़कन छाती जब फातिमा के रानी फातिमा कहले वाली के भैया ई काम हो नीचे जात के ना बड़कन के हुए काम आ ऐसा बात तू मत बोला बोल के करेजा खा ये तो लड़की है ब्राह्मण की और तू तो मुसलमान के जात कैसे निकाह थोड़ा से हुई भैया सुन लो बात हमार चल जा तू सामने से ना तो ठीक पड़ेगा ना। और फातिमा डटल है अपने भैया के भैया गइल हो बंगलवा पर राम अब फौजा मिलिट्री बंगलवा पर बैठ गइल अब आके बुला के भैया और कहल हो जवाब सुन अब्बा सुन बतिया के मान जाइबा आशा के सगवा निकाह देब बनवाया प्रभु निकाहवा हमसे आशा बिटिया से बतिया के मियाँ जाफर सुनलनी मुहावा के थूक बाबू गइलिया झुराया आ नीचे का दम देखब नीचे रोही गइल बानी ऊपर के ले गइल राम उठाई घर गइल छाती दादा वह राजा के कहने की बेटा बोली को बोली तू मत बोला बोली बोला संहार जात के ब्राह्मण उठता हूँ मैं अदल बाग में लिया बुलाए पानी पियावत हूँ मैं हमरे हिंदू के है आ तो के साब दही बचला ऐसा बचिया तू मत कहिया ना तो बेटी कटवा है शाह मनोवर कहले बाना अब बात सुनो बात हमार और बबनी के सुरतिया हमरा कल जवाब साल गईली हम करे से करब निकाह
आ जाना निकहवा करबा हमरी अदल बाग में आ तोहरो के हम देव बतलाई। मियाँ जाफर कहने के बेटा जात का हिंदू है, वो में ब्राह्मण है, ऐसा काम ना होई। साफे जाफर करें इनकार, बात माने अपने अब्बा के शाह मुनव्वर का सुना बयान और बाल के बरखनवा कहने मियाँ जाफर के ऊपर आज से मारा बाबू कोड़वन के मारा बसा कर ले वो हमारी निकहवा के और नहीं ऐसा कर ले जाफर बलवान। आप बाल के बरखनवा कहने अपनी अब्बा के वही चढ़हरवा में दिहले गिराई। आप भाग के गईले बाबू सागर पर अब फुलवरिया में पड़ गईले दबाया आ जाके बटिया करे के सो बाबा से पंडित आशा से हमारा से कह दबा निकाह आ तब भलाई बटे दल बाग में। पंडित लोग हो फुलवरिया में रहे अब झर झर लोरिया चलल बाबा के अब का कहले श्रीया भगवान आ हम न निकहवा करब तोहरा से हिंदू धर्मवा नाश हो जाय। आ हिंदू मुसलमान सब राइट हो जाई। इतना बाबा कहले है जवाब और बटिया ने मान भैया शाह मनव्वर बाबा के बाद के कैले बलखान आ फटही पैजामा फटही कुर्ता और कपड़ा पर टोपी दलनिया पहिनाई आ बांध के बलखनवा फुलवरिया में कैले बानी ये महाराजी राज सरकार आ सुने पवारा बाबू वाला बेलहन के करें मियाँ जाफर से आप बात सुनिला बात हमार आवा आवा कहर हम बलखनवा के खोली नहीं हमरो बटिया के लबा तू मान आ कर भे निकहवा हम तो आशा बिटिया से बावन में न्योता से बना पेठवाई जड़ी तुम्हारी मुसलमान के आशा से हुई निकाह आ नेता लेके चल जा शहर बनारस राजा सैयद के दरबार। डोर की मारी मियाँ जाफर सरकार नेता लेके बनारस गई और वही समय में बाबू रुदल दिल्ली में पहुंचल हला बनारस में पहुंचल हला राजा सैयद के पास बैठे लड़का है जा सर के जिनकी बहन उदल है नाम एक और कुर्सी रहे राजा सैयद के एक और रहे उदल भगवान लगा बैठ की मुसलमान की पंचो सुना प्रेम लगा सरकार यही जाए वो कव्वाली बा वो बंगला पर कव्वाली होते रहे राजा सैयद के मोजरा होते रहे। कव्वाली कौन बा पढ़ के कलमा बिस्मिल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह और मत पूछो अरे हमसे यारो मत पूछो अरे हमसे यारो अजमेर में क्या क्या देखा है अजमेर में क्या क्या देखा है मत पूछो यारे हमसे यारो अजमेर में क्या क्या देखा है अजमेर में क्या क्या देखा है। मत पूछो हमसे यारो
तो सरकार बंगला पर कवाली होते रहे। लगा बैठ की राजा सैयद के टोले मियाँ जाफर पहुंचे यार, कुर्सी लाग गई जाफर की, और मुड़िया लटका के हई बंगलवा पर बैठल बहन। टॉप टॉप चुगला नयनवा सलोरी, आ तबले नजरिया राजा सैयद के पड़ गईलन। आ नाश्ता समनवा आइल हो जवान, आ नाश्ता न करे बाबू मियाँ जाफर। तब सैयद ने करें जवाब, सुनो भाई जी कहना मानो, यह दिन मानो बात हमार। आ कौन बात के कमती भइल, काहे असुआ चले तुहार, आ काहे न नाश्ता कर हमरी बंगला पर। धीरे धीरे मियाँ जाफर कहन, भाई जान सुना बात हमार। खेला बिगड़ल अदल बाग में थोके सब दही बचलाए, आ जब कचहरी हमरो लागे जुट जाले हिंदू मुसलमान। और बिना पानी पियले हिंदू घर आके चल हो जालन। यही खातिर हिंदू एगो लिहली ना बोलाई, आज जितना हिंदू हमारी बंगलवा पर हिंदू पानी दे ना पियाया। आ केशव बाबा के बोलौनी बनारस से, संगवा में आशा बिटिया बाई, बाकी कुकरम बेटा हमारी जंघिया से जन्मल बाणन। और इना कोइला हो भलैया के काम, धर्म बिगाड़ से बने आके सो बाबा के, आशा बिटिया हम पारी ना सयान। अरे बेटा मनोवर हमार अब बदमाश निकल गइल बान, कहत न वो करे से होई ना निकाह। आ केतनो डटली हो केतनो बरजलिया, हमरा के बांध के कैलाशी पर खान। आजा के बलखनवा कैले बा के सो बाबा के, कुर्ता पैजामा उनके दिलवा पहिनाया। आ टोपी पहनले बाटे वह पंडित के, पातिया भेजले बाटे रे हमरा से। चलो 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 यादव बगला में राम, आया चला बचिया राजा सैयद सुन ले बाण। सुन के बोली मियाँ जाफर के सैयद का सुना बयान, जरा करे जा मुसलमान के दोनों नहीं लाल हुई। कहने करे मियाँ जाफर ऐसा काम तो ना हो सकेला, अगर निकाह बना गई तब भी हिंदू मुसलमान राइट हो जाए। कहने कि भाईजान हम करी कम चीज, चला समझा दो तुम्हें का करे के बाहर। हमहू बहुत समझौली बात, हमारी बात की मोलना ना है। चलो चलो अगर बाग में चल के उनके दो समझाए, पानी बच जाए दोनों पक्ष के, अथो के सब नहीं बचलाए। और कैले तैयारी चाचा राजा सैयद, ये महाराज राज सरकार। 7 गो बेटा 14 नाती, जिन हाथी पर खाना खाए, आ तून परलेदारी रह जिनकर सैयद पड़ गई नाम। लिल्ली घोड़ी तैयारी भइल, आ तैयार भइने सैयद बलवान। आ तबली का उदल हो नरमवा में बोलल बाण, और चाचा सुनला बाप बतिया हमार, कहवा चढ़ाई हो कैला 52 में। पूछे लगन हे रुदल बबुआन, भेदवा बता देब आ चाचा हमरा के। महाराज ये धनी आया तार। राजा सैयद कहला कि बाबू बाटे दावत देखबो अदल बाग में, हम दावत खाए जात बाड़ी राम। और बेनवा छिपाए भेले अदल बाग के, रूल चल जा हो मोहबा गाँव। उदल कहने चाचा जब तू दावत खाए जइबो तो हमहू चलब। चाचा कहने करे देखा तू खाली राज मुसलमान के, एको हिंदू हो जा बाना,
के तोहरा के देखी सखी, के तोहार सेवा सत्कार करी, के तोके खियाई पाई। और बेरिया के बेरिया देख बच्चा चापर दे बाबू, बच्चिया न माने उड़लिया पलवान, मनवा ये झोंकी के राजा सैयद, रुदल के संगवा में ले गईले जवान।